तो सा अमरा राम जी, कांई बात बणी है? बोलो। कि आज की आज बात सुणावां जकी बात है 15वीं शताब्दी री। अरे। 15वीं शताब्दी रे मायने, यूं तो मारवाड़ रे मायने राठौड़ वंश है जको 12वीं शताब्दी रे मायने आया हा। हाँ। 1212 रे मायने केवे भाई कनौज ऊं सीहोजी मारवाड़ में आया। हाँ। 1272 रे पाली कियो प्रवेश, सीहोजी कनौज छोड़ने आया मुरधर देश। देश। तो मुरधर देश है जको पहला पोत कनौज ऊं पाली माथे आया, पण बीच में नौ पीढ़ियां तक राज है जको हावळ ठाये जमियो को नहीं। क्यों राज ने दांडा मारवाड़ में जमावता टेम लागे। टेम लागे। और पाली घणी पलीवाल लेन आया, पण कह्यो भाई पलीवालां रो राज म्हे राखां को नहीं। कह्यो म्हे म्हाने दूसरी जगह ही राज करां। हाँ। और आगे वंश परिवार है जको बदी करी काजवी, बीच में कई घटनावां घटित हुई। हाँ। जणा कवि कह्यो कि भाई 15वीं सदी रे मायने राठौड़ां रो जद राज है जको हावळ थापीजियो नी हो। हाँ। जणा पाली अर खेड़, अर खेड़ रे आड़ला पाड़ला इलाका रे मायने आपणे को जमी है जको हड़पता हा, अर गमावता हा, यूं करता करता कई पीढ़ियां पीछे निकळ गई। निकल गई। अर इण तरह आपरो राज कायम करण सारू राव सीहेजी ऊं ले परा अरे। अन रावळ मलीनाथ जी तक नौ पीढ़ियां बदीतमान होय गई है सा। नौ पीढ़ियां तक अमरेश राज नी जलम आपणे को जमियो कोनी। अरे। अर मलीनाथ जी नवीं पीढ़ी रे मायने बहुत ही अच्छा राजा हुया। हुया। बड़ा महापुरुष हुया। बस। आज भी मलीनाथ जी रो है जको आपणे को मालाणी इलाको है नी बाड़मेर जिलो। हाँ। और बालोतरा रे आसे पासे ले परो ना मालाणी भी मलीनाथ जी रे नाम माथे शब्द माथे पड़ियोड़ी है। हाँ सा, मालाणी जको शब्द पड़ियो नी बाड़मेर जिला रो। हाँ सा। ओ मलीनाथ जी रे नाम रे माथे मालाणी शब्द पड़ियो। हाँ। मलीनाथ जी है जको बहुत ही अच्छा मतलब महापुरुष राजा हुया। अरे। रावळ मलीनाथ जी। हाँ। और बजे ने दांडा के ब्याव शादी है जको होगी राणी रूपादे जी रे हाथे। अरे। राणी रूपादे जी है जको बहुत ही महापुरुष हा। अरे। बहुत ही भगवान भगत था, अवतारी पुरुष हा। पुरुष हा। अर वांरे बजे उस दुनिया रे मायने रावळ मलीनाथ जी रो, रूपादे जी रो नाम अमरेश है जको प्रसिद्ध हुयो। हुयो। अर मलीनाथ जी बहुत टणका राजा हुया। अर बे आपरे है जको भुजबल ऊं अनी राज रो विस्तार करियो मलीनाथ जी। अरे सा। के पहले तो सिवाणो जीतियो। अरे। सिवाणो मलीनाथ जी जीत परार मलीनाथ जी रा आपरा छोटा भाई हा जेतमाल जी। अरे। ज्यांरो वंश है जेतमालोत राठौड़। हाँ। तो जेतमाल जी भी रावळ मलीनाथ जी रा छोटा भाई हा। अरे। और सिवाणे रो राज्य जीत परो और जेतमाल जी ने दे दियो। हाँ। और खेड़ ही जको दे दी बीरमदे जी ने। अरे। बीरमदे जी ने कह दियो कि आप है जको खेड़ माथे विराजमान हो जाओ। हो जाओ। तो खेड़ है जको बीरमदे जी ने दे दी, सिवाणो जेतमाल जी ने दे दियो। और ओ ओसियां रे कने आड़ो पाड़ो इलाको नी। अरे। जको आपणे को सोबित रे मायने दे परान खुद है जको बठे मेवे में रिया। मेवे। मेवे मालाणी एरिया में। हाँ। मलीनाथ जी। अरे। तो इण तरह आपणे को चारों ही खूंट है जको चारों ही भाई दबाई लियो। दबाई ली। चार ही खूंट है मारवाड़ री। हाँ। अठीनूं ओसियां ऊं ले बठीने सिवाणे ऊं ले परा। अरे। और खेड़ ऊं ले परा और चारों ही खूणा दबाया। दबा लिया। और कह्यो भाई अपणे राज रो विस्तार करो। हाँ। और आपरा भायां ने न्यारा न्यारा थाना दे परा। अरे। और एक आपणे को लांठे राज री नींव रखी। रखी। और कह्यो भाई लांठो राज बणावां, लांठो राज वे घणी बार मायने जणा आपणो धीरे धीरे आगे आगे, आगे आगे डंको जमतो रही। रही। तो आरे ज मलीनाथ जी रे आपणे को पाटवी बेटा हुया जगमाल जी। जगमाल जी। तो जैसे मलीनाथ जी रो नाम प्रसिद्ध हुयो नी, अरे। ज्यों जगमाल जी रो भी नाम दुनिया रे मायने बहुत प्रसिद्ध हुयो। प्रसिद्ध हुयो। और केवे एक बार कोई गुजरात रा हा, कोई आपणे को कोई बासिया दूजा। अरे। अर आया जको बठे कोई तलाव रे माथूं कोई लड़कियां ने लूट लेगा। अरे। अर पाछा मलीनाथ जी अपणा जगमाल जी गया और जाई परान वांने सबां ने लेन आया अर बांने सेनाळां ने इता कूटिया। हाँ। के बे बठे पाछा गुजरात गया नी। अरे। जणा बांरी आ लुगायां न परिवारां ने पूछ्या कि थाने इता दोरा कुण कूटिया? के म्हाने जगमाल जी कूटिया। कूटिया। जरा लुगायां होचे रे, पूछे जको ई के जगमाल जी कूटिया, पूछे जको ई के जगमाल जी कूटिया, इतना कितना जगमाल जी है? कितना जगमाल है? जगमाल जी कोई एक एक हजारों है। हाँ, हजारों है, वो जगमाल बोले। हाँ, जणा आपने को क्योंके बारे है जको वीर वस रे मायने अर बावता नी। अरे। युद्ध रे मायने हथियार चलावता नी, जणा ई कहता कि आवे जगमाल मालावत रे हाथ री। हाथ री। आवे जगमाल मालावत रे हाथ री, जणा बा बीबी भी पूछियो बादशाह ने। हाँ। के पग पग नेजा रोपिया र पग पग पाड़ी ढाल। ढाल। बीबी पूछे खान ने र जग में किता जगमाल। जगमाल। के भाई इतना किता जगमाल है, तो पूछे तो कोई कहे कि भाई म्हाने जगमाल दोरा कूटिया। हाँ, वो कांई जगमाल है? हाँ, ए कांई जगमाल है, तो जगमाल जी कांई है कि पाटवी बेटा हा मलीनाथ जी रे। अरे। अर पिताजी रे दाई बहुत ही टणकेल हा। हाँ। अर अक्खड़ मिजाजी हा। अरे। अर खुद रे राज रे मायने काका बंट है जको आपने को नी लेवे। अरे साहब। इण कारण सिवाणे जाई परा। हाँ। अर काका जेतमाल जी ने खत्म कर दिया। क्योंकि जगमाल जी होच्यो के आपां राज रो विस्तार करां। हाँ। अर काका आपणे कनूं बंट नी लेवे। अरे। इणे वास्ते पहला तो गया सिवाणे। हाँ। अर जार काका जेतमाल जी ने खत्म कर दिया। अरे। अर बीरम जी ने आपने को बैराजी कर दिया। हेलो। अर बैराजी कर परान वांने इता तंग करिया। नहीं पूछो। जको बीरमदे जी ने आपरी बापोती छोड़ परा। अरे। और अन बीकानेर रे कानी जोयां रो राज हो। हाँ। और जोयां वाटी बासती। ठीक। जणा बीरमदे जी रे दला देपाड़ जोयां हा जका हा आपने को धरमेलो करियोड़ो हो। हाँ। और प्रेम भाव हो, रिश्तो हो, जणा बीरमदे जी है जको दला देपाड़ जोयां रो राज हो। हाँ। और जोयां वाटी में जाता रिया। हाँ। अर मलीनाथ जी रे आपने को मरजी रे मायने अन विश्वास वालो चाकर हो जकनो नाम हो हेमो। हेमो। हेमो आपने को जात रो हो सीमालोत। ठीक। सीमालोत नाम रा हेमजी हा जको मलीनाथ जी रा बहुत ही वो मानीज्योड़ा। हाँ, मर्जीदार आ गए। मर्जीदार। हाँ। कोई भी रावळ मलीनाथ जी काम करता नी, अरे। तो बिने हेमे ने ज भोळावता अर उण माथे ज विश्वास करता। अच्छा। जितो बेटा जगमाल जी रे माथे विश्वास नी हो नी, अरे। जितो मलीनाथ जी ने बाने हेम जी सीमालोत रे माथे मतलब इतो विश्वास हो। विश्वास। तो हेम जी हा जको आपने को अमरेश बड़ा टणकेल आदमी हा। हाँ। अर बड़ा आपने को स्वाभिमानी हा। अरे। अर जको रावळ जी रे आपने को तन मन ऊं सेवा करता। सही है। के भाई रावळ मलीनाथ जी आपणे माथे तो विश्वास करे तो हेमो जी बहुत तन मन ऊं सेवा करता। सेवा करता। और एक बार कोई एक दुश्मन री फौज आई ही, हाँ। बठे चढ़ परी रावळ मलीनाथ जी रे माथे। हाँ। दुश्मन री फौज आई जणा रावळ जी चढ़ण लागा नी। अरे। उण टेम रे मायने जगमाल जी पाल दिया। हाँ। पिताजी ने कह्यो, पिताजी, म्हे मोटियार बैठा। हाँ। अर थाने बूढ़िया ने सेना में चढ़ने रो ने युद्ध में जावणो काम है को नहीं। क्योंकि जगमाल जी पिताजी ने कह्यो, जिते म्हे मोटियार बैठा नी, जिते थाने बूढ़िया ने बारी आवे को नहीं। अर जे आज्ञा देवो नी तो दुश्मना ने मार नाखां 1 मिनट रे मायने। मायने। आ बात बेटा जगमाल जी कही, मलीनाथ जी ने मन में विश्वास हुयो। अरे। के भाई जेड़ा आपां हां, जेड़ी आपणी औलाद है, मोळा है को नहीं। जणा पाछो रावळ मलीनाथ जी कह्यो के बहुत बढ़िया बात है भाई। अरे। अर जगमाल जी, हेम जी सीमालोत, अर रावळ घड़सी जी नाम रा भळे हा एक जैसलमेर रा धणी। अर आपने को अगला हीरदार बैठा बैठा विचार करियो। अरे। के भाई आपां तो हां थोड़ा और दुश्मन है घणा। घणा। क्योंकि ए तो चुनिंदा चुनिंदा आदमी ज हा। हाँ। अर जमतो राज्य हो इती कने कोई रसालो के मोटी फौजां के, हाँ, दूजी कम ही। अमरेश ही कोनी। हाँ सर। अर कह्यो भाईड़ा आपां तो हां कम और दुश्मन रे कने फौज है ज्यादा। ज्यादा। अर यूं करां आपां ने रात बासो देवां। हाँ। अर आपने को आ तय करी मन रे मायने के इणा आपरा साथ ऊं रात रा अनी दुश्मन अनी जका हुता रहे नी जणा माथे हमलो कर देवां। सही। आ बात कही जणा हेमो जी जको सीमालोत हा नी। हाँ। कह्यो भाई आपां तो कम अन दुश्मन है ज्यादा, जको रात रा हुई नी, अने रात बासो दे दां, हुई जणा माथे हमलो करां। करां। ठीक है नी? हाँ। आ कही जणा हेमो जी सीमालोत हा जको दुश्मन रे मांझी रे तंबू रे माथे जान हमलो कर दियो। हमलो कर परो न दुश्मन ने खत्म करियो। हाँ। अर खत्म कर परी न उणी किलंगी वेती राजावां रे साफा रे माथे, हाँ। टोप रे माथे। अरे। हेम जी पूगा बी दुश्मन ने खत्म करन उणे माथे री किलंगी नी। अरे। जको बो निशान उतारन आपरे कने ले लियो। अरे। अब लारू जगमाल जी गया। हाँ। जाई पर आपने को वो खत्म होयोड़ो हो सेनापति तो। अरे। अरे उणे माथे भाला और दूजा और तलवारां ऊं तीन चार एकदम वार करिया। अरे। वार करन जगमाल जी हेलो पाड़ियो के सा सेनापति ने मैं मारियो। अल्लाह। अब कई तो केवे के हेम जी मारियो ने कई जगमाल जी केवे मैं मारियो। मैं मारियो, अब गड़बड़ होगी बात। ठीक है नी, जणा दूजे दिन ही रावल जी काई करियो के सभा कराई मलीनाथ जी। हाँ, वो घड़ी कराई। और सभा करान कियो भाई इण बात रो सही निश्चय करो कि भाई इण दुश्मन ने है जको किण मारियो? सेनापति ने भाई जगमाल जी मारियो के हेम जी सीमालोत मारियो। मारियो। तो दूजे दिन रावल जी री आपणे को सभा रे मायने बहुत बड़ो उत्सव हुयो। अर खुशी मनाई के भाई आपां कम अर दुश्मन री सेना हाली, तो ही दुश्मन ने खत्म कर दियो, आपणी जीत हुई। जीत हुई है। अन रावल मलीनाथ जी सभा रे मायने पूछियो के भाई इण युद्ध रे मायने मांझी कुण हा? अरे। भाई मेन दुश्मन ने सेनापति ने कुण मारियो? हाँ, वो कुण भाई? आ कई उण टेम रे मायने अमरेश जगमाल जी ऊभा वे परान कयो सा, इने तो मैं मारियो। मैं मारियो। है के मैं मारियो, आ बात कही उण टेम हेम जी ऊभा वे परान कियो रावल सा, अर म्हे तो आपरा नौकर चाकर हां। हाँ। जगमाल जी जको आपरा बेटा है, पण ए हाच बोले को नहीं। है के आपरा बेटा बोले झूठ। झूठ। जगमाल जी सेनापति ने मारियो को नहीं। हेम जी सीमालोत कियो के बीने तो मैं मारियो। मैं मारियो। अर खेत रा मांझी ने मतलब मेन खेत कहता रण खेत युद्ध ने। कहता रण खेत रा मांझी ने तो मैं पाड़ियो भाई खत्म करियो। अर आपरे कनूं काढ परी। अर बा निशानी दीवी हेम जी कलंगी काढ परी रावल जी ने। हाँ, भाई। और बा निजराणे करी देख लो सा, जगमाल जी ने पूछो थां मारिया जणा इणी हेलाणी कठे? हाँ। जगमाल जी कने हेलाणी ही कोई नी। वही कने बली है बली। हाँ, क्योंकि बा तो हेम जी सीमालोत कने ही, बा काढ परी निजराणे कराई। अरे। अर जगमाल मांझी आपणे को, अर फिर हेमो कयो के कंवर जी, मैं तो थारो एक चाकर हूँ, पण उण दुश्मन ने तो मैं ही खत्म करियो। करियो। आ बात हुई उण टेम रे मायने अमरेश भरी सभा रे मायने आ जको आपणे को जगमाल जी कूड़ा पड़गा। सही है। झूठा पड़गा और सभा में हेम जी कह दियो, बेटा बापा हावी सभा रे मायने अर थाने कूड़ नी बोलणो चाहिए। हाँ, सही बात। आ कई जणा पछे हेम जी री तो सभा में वाह वाह वेगी। अरे। अर जगमाल जी सभा रे मायने फीटा पड़गा। हेलो। कि कोई भी आदमी है जको गूंजे पछे बीं री पोल निकल जावे, हाँ, वो काम नी करियो जण बहुत पछे सभा में मोड़ो ही पड़े। मोड़ पड़ काय दी है। हाँ, उण टेम रे मायने आपणे को जगमाल जी कियो रे मामलो तो गड़बड़ हो गियो। अब उण टेम में जगमाल जी कियो आपणी वाह वाह हुयोड़ी ही, पण हेम जी के मैं मारियो ने हेलाणी म्हारे कने। उण दिन ही जगमाल जी काई करियो कि हेम जी ईड पालण लागा। हेलो। ईड पालण लागा कि कदी मौको मिले तो इने आपां खटको बतावां। बतावां। अर एकर हेम जी जगमाल जी शिकार खेलणे वास्ते गया। अरे। अरे जंगली सूर रे लारे आपणे को अमरेश घोड़ा दौड़ाया। घोड़ा दौड़ाया अर जगमाल जी बलम ऊं ले परो। अरे। अर आपणे को बिण मायने हेम जी ने भाला रे मायने पोवण री कोशिश करी। पण वो वार हो जको खाली जातो रियो। वार खाली गयो न लारू हेमो जी आई परा अर सूर ने खट देतरो भालो बायो जको सूर ने खत्म करियो। अरे। अर जगमाल जी हेम जी ने आवता आपणे को मुंडा रे मायनो आवे ज्यूं बोलण लाग गया। कह रे बेटा बाप उण सेनापति ने मैं मारियो और थूं के मैं मारियो, जीत थारी बताई दी। हाँ। आज ही सूर री शिकार करता मैं भालो चलायो, लागो कोनी, थारो भालो है जको पार जातो रियो। जातो रियो। तो मैं कोई हकरो काम करूं जठे हेम जी ने कियो थे तो म्हारे आडा त्यार ऊभा रेवो। हाँ, ओळखो तो ना ओळखो। हैं? हाँ। अर म्हारी शिकार ने भाई थू पटकण आलो कुण है? हाँ। यूं करन दोनां रे आपस रे मायने तू तू मैं मैं होण लाग गी है। अरे दोनां रे बीच तकरार होण लागी अमरा राम जी। हाँ, बरोबर कह दी है। अर हाथ आळा लोग आज को बे बीच रे मायने पड़ परा दोनों जणा ने पाछा राजी करिया, बोला राखिया। हाँ। अर बा शिकार कर पाछा घरे आया। अरे। अर दूजे दिन दरबार रे मायने रावल जी ने आपणा को जगमाल जी रे हेम जी री तकरार री बात ही जको हुणाई। हाँ। जणा रावल जी घणा बहुत ही दिलगीर आदमी हा, मलीनाथ जी तो बहुत ही महापुरुष हा। महापुरुष। और भगत आदमी हा, बहुत ही दिलगीर आदमी हा। अर बे आपरो आपणा को माथो धोळन कयो के कंवर जी, ए ऊंधा मारग है, आपरा बेटा जगमाल जी ने कयो। हाँ। के ऊंधा मारग है, ऊंधे मारग जावण में सार है को नहीं। तो के हेमे हूँ बेर बांधणो बड़ो मूंगो पड़ेला। अरे। हेमो है जको सीमालो तो कम आदमी नी है। हाँ। और आपणे सुख में दुख रे मायने हमेशा म्हारूं आगे ऊभो रेवे मरणे वास्ते। हाँ, कम की कही। हाँ, ओ आदमी है जको भाई युद्ध रो मैदान वो, हाँ, कठे ही हो। चाहे और कोई भी काम हो, रावल मलीनाथ जी कियो म्हारे वास्ते वो मरणे मारणे वास्ते तैयार है। अरे। तो बेटा ने हमजायो कि बेटा एड़ा हकरे आदमी हूँ बेर करियोड़ो काम रो कोई नी। अरे। अर काले थां शिकार गया तो आपत रे मायने तू तू मैं मैं करी। अरे। अर एड़े हकरे आदमी बेर राखियोड़ो काम रो कोई नी, जे बेर राखां तो अपणे वास्ते महंगो पड़ी। महंगो पड़ी। आज भी है। आ बात कही पण हेमजी मोटी बिचारी। अर अमरेश बठे गम खायगा। अरे। और कयो कंवर जी, अर हमार जवानी रे मायने है, जोश रे मायने है रावल साहब। और मैं तो रावल साहब आपरो एक चरणां रो चाकर हूँ। अरे। अर इणां रे भाई है जको आपणा को मुंडो है जको हामी देखो मती आप। अरे। तो ही हेमजी भली बिचारी। हाँ। और कयो मैं जे शिकार करूँ तो कांई, कंवर जी करे तो कांई, बात तो एक ही है। हाँ, हगी बात। हैं? अर मैं आंरे बराबर हो जाऊं, कंवर जी रे बराबर, तो लोग म्हारी अकाल बखाणी। बखाणी। अब सा जगमाल जी रे हेमजी वो आपणे को ईड़ एड़ी बंधी जको बा दिन दिन ईड़ है जको बधण लागी। बधण लागी। और मन रे मायने हेमजी रे मायने घात करणे रो है जको जगमाल जी आपणे को छळ गूंथण लाग। या हेमजी दशा मोड़े आई। हाँ, अर कंवर साहब विचार कर लियो जगमाल जी के हेमजी ने खाणे वाला दिया बिना आपणी ओपमा बधे को कोई नहीं। पण हेमो आपणे को बहुत ही टणको आदमी हो। अर बाने कोई प्रकार जगमाल जी ने दाव देता को नहीं। कोई दाव नी लागो नी। जणा जगमाल जी कांई करियो, हेमजी रे कनूं घोड़ो मांगियो। अरे। हेमजी रो घोड़ो हो जको बड़ो ही टणकेल हो अमरेश ने को। अब घोड़ो मांगियो जणा कियो के हेमजी थारो घोड़ो है जको थोड़ो मने देवो कनी। अरे। हेमजी कयो मालकां घोड़ो कांई देऊं, अर आप तो भाई मोटा सिरदार हो। अरे। अर मैं जको एक मामूली आदमी हूँ। हाँ। अर घोड़ो और मैं है जको आपणे को कदेस रावळ है जको काम आ जावां। अरे। अर कंवर जी सा जिद झाली तो एड़ी झाली के नहीं सा थांलो घोड़ो तो नी जको मने हेमजी देणो ही पड़ी। देणो ही पड़ी। अब घणी हमजाया पण कंवर साहब माने नी। अब घोड़ो देवणी बात करे रे हेमजी है जको जगमाल जी यूं करता करता तंग आयगा। जण आखिर में अब कहां नी भाई केड़ो ही आदमी वे, जको अमरेश तंग आ जावे नी। भाई आखिर आदमी ने काठो छेह आ जावे नी, जण पछे बीने कीं न कीं तो करणो पड़े। हेमजी विचार करियो रे, आपां तो रावळ सा रे वास्ते, मलीनाथ जी रे वास्ते आधी रही मरणे मारणे तैयार ऊभा। सेवा में तैयार हां, पण जगमाल जी आपां ने काम करण दे को नहीं। अब काया वे परान कयो, कंवर जी, घोड़ो तो जीवतो मैं देऊं को नहीं। म्हारे मरिया रे बाद में जी घोड़ा माथे थां चढ़ सको। हाँ सा, भले ही राजी वो चाहे बेराजी वो, घोड़ो दूं को नहीं। जीवतो जी तो दूं कोनी, मरिया पछे भले ही ले लेजो। आ कह परो ने हेमो तो आपरे हाथे आपणे को ले परो अर घूंघरोट रा भाखर हा, बां भाखरां रे मायने चढ़ गया। अबे सा हेमो है जको मेवां रा गांव रे मायने लूटपाट करण लागो है। अर घणकरा रा छोटा मोटा गांव हा जको हेमजी रे डरूं हाव हूना होय गया। कोई अठीने गया और कोई अठीने गया, क्योंकि काठा तंग आई परा। हाँ। और हेमजी रावळ सा रो साथ छोड़ दियो। मलीनाथ जी री राज कचेड़ी छोड़ दी। हाँ। और जगमाल जी ने कयो सा कीं कोनी, थाने नौकर मिल जाई तो म्हाने मालिक मिल जाई। मिल जाई। थे थारे न मैं म्हारे। म्हारे। आ इती कह परी घोड़े चढ़न हेमजी तो बठूं निकलगा और मोटा बणगा धाड़ायती। अबे सा गांव दूजा लूट पाट करण लागा, जण चारों मेर मलीनाथ जी रो राज हो। राज हो। अर वांरे ज राज रे मायने बारो ज आदमी है जको गांवां ने खूसे, लूट पाट करे, जणा पछे में परजा जाय परी पुकार किण आगे करे। अब कई तो गांव हूना वेगा है। ठीक है। कई गांव अमरेश अठी उठी ने जाता रिया। अरे। अणने रावळ मलीनाथ जी रो बुढ़ापो आय गियो। बुढ़ापो आयो और जगमाल जी रे माथे रावळ सा बड़ा बेराजी हुया। हुया। और एक टणका कियो भाई बहुत अच्छो मिनख हो, आपणे हमेशा काम आवे जेड़ो, जिकने बेटे रा बाप बेराजी कर दियो। पण हाथे रो हाथे रावळ जी रे मन रे मायने बहुत बड़ो खटको हो। कि एक कंवर साहब रे कारण है जको आपणो इतो अच्छो आदमी हो हेमो जको भाई बारोटियो बणगो। आखी उमर म्हारो लूण खायो। अरे। अर जगमाल तो भाई उण हामी टाबर हो। हाँ। कमूं कम बीने म्हारे कने आई परो न मने केवणो तो हो। तो काम गलत कर। हैं? परभाई री है जको फंटगो और भाई डाकूपणा करण लागो। हाँ। अर कियो भाई हगळा मिल परा न कंवर जी ने ओळबो देवता, आपां हमजावता। अर पण इती ठण कही के म्हारे जीवता अन म्हारो ही आदमी न म्हारा गांव लूटे न मैं देखूं। देखूं। आ बात रावळ सा कियो वे को नहीं। भाई, अपणो ही तो आदमी पाळियो पोसियोड़ो न वो अपणे ही गांव ने लूटे। हाँ, आ बात रावळ सा मलीनाथ जी कियो भाई म्हारूं देखीजे को नहीं। यूं करता करता अमरेश दो-चार बर निकळगा है। हाँ। अन रावळ सा तो दिनों दिन, दिनों दिन हमेशा बुढ़ापो आवण लागो है। हाँ। और चारूं मेरूं बुढ़ापो घेरियो है, खुद री सरदा नी है। हाँ। अर हमें हेमजी हूं बदलो लेवे तो लेवे कीकर? कीकर लेवे? तो दूजा तो हगळा हा जको हेमजी हूं डरता। हाँ। अन रावळ जी रा मन रे मांयने आपणा को मन कळपण लागो। अरे। यूं करता करता है जको रावळ सा री आखिरी बेळा आयगी। हेलो। आखिरी बेळा आयगी अमरेश, पण वो सांसा निकळे को नहीं। क्यों मिनख रे कोई भी बात री मन में वे, हाँ। अर बा मन री पूर्ति नी वे नी जिते आदमी रो सांसा नी छूटे। छूटे वो। जणा रावळ जी कह्यो कि भाई म्हारे काळजे रे मायने हेमो खटके है। खटके। हेमे हूं जद तक बदलो लेण देण आचार विचार नी करे नी जिते म्हारो खटको मिटे को नहीं। अर उणने कोई मारण आळो बीड़ो जे उठाई ले नी। हाँ, तो। अर वचन कोल कर ले नी तो मैं प्राण मुक्त हो जाऊं। हो जाऊं। आ बात रावळ मलीनाथ जी कह्यो कि अगर कोई बीड़ो झेले अर के भाई मैं हेमे हूं पाछो बदलो लेवां, बे आपणी रियासत ने दुखी करिया, आपणा गांवां ने लूटिया। हाँ, ले ले बदलो। अर बदलो लेवणो भाई हुंकारो भरे तो रावळ सा कियो मैं प्राण मुक्त हो जाऊं। हो जाऊं। हमेशा हेमजी रो नाम सुण परा। अरे। अर जाणे हगळा ने पीळो हांप बो कीकर हूंगे। हगळा ही चुपचाप वेगा कि हेमजी बड़ो डाकू। अर बड़ो खतरनाक बारोटियो बणियो जको लोग नाम लिया डरे, कई का तो उण नाम गांव हूना वेगा। सही। अब रावळ सा आ बात करी तो अमरा राम जी पूरी सभा चुप हो। हमेशा किणी री आपणे को अर बडेरा कियो भाई किण री माँ हेर इजमो खायो जको हेमे हूं आपणे को बैर मोल लेवे। ले, कुण ले? पूरी सभा रे मायने सन्नाटो वेगो। सभा रो सन्नाटो देख परो रावळ जी एक ऊंडो निस्वासो नाखन बोलिया। अरे। के भाई, भाई म्हारा दिन हा। अर जद आपरा माईत है जको बादशाह रे तरह जके तेरे तुंगा फौज ले परो अर आयो तो ही मैं पग पान पाछ दिराय दिया। बड़ा बड़ा बादशाह चढ़न आया, पण मलीनाथ जी कियो मैं काढन दियो को नहीं। फौजां रा पग पाछा दिराई दिया। अरे। अर आज एक हेमो डाकू है जको दाव देवे को नहीं। देखो कितनी निमड़ाई आई है। हाँ, कितनी नीति हुई है। रावळ साहब बुढ़ापा में माथे माथे हुता विचार करे कि भाई मोटी मोटी बादशाह री सेना हूं मुकाबलो कर लियो। अरे, इनो कोई हुई को? अर हाव एक आदमी। हाँ, घर रो आदमी। हैं? जको म्हारे काळजे में खटके भाई म्हारो ही बागी वेगो। अर उणूं बदलो लेणो और इतनी सभा बैठी है, इतना सूरा सामंत बैठा जको कोई बात ही करे को नहीं। अर म्हां जको इतनी इतनी बादशाह रा जको पग छोड़ाई दिया। हाँ। अर एक हेमो दाव नी देवे, इतनी निमड़ाई कीकर आई है? आई कीकर आई? इण पगां तो भाई आ धरती हमें रेवे को नहीं। अन सुरगे बैठोड़ा राव सियो ज्यूं ले परा। अरे। अर सलके जी तगड़ा अपणा बडेरा नी। जका बैठा। जकां रे आंख्यां रे मांयनूं आंहू ढळता वेला। अल्लाह। के देखो आपां केड़ा केड़ा महापुरुष हुया न मारवाड़ में अपणे नाम रो केड़ो केड़ो डंको बजायो। अर देखो लारे अपणे वंश रे मायने केड़ा केड़ा है जको लारे हुया है। हाँ। आ बात कहता कहता रावळ सा रो आपणे को गळो हो जको गळगळो वेगो, आंख्यां रे मायनूं आंसू है जको जळजळा होय गया है। उण टेम रे मायने दादा ने गळगळो वेता देखिया नी। अरे। जणा खने बैठा 20 वर्ष रा पोता। अरे। अर आपणे को 20 वर्ष रे जवान पोता री आंख्यां रे मायनूं खून उतर गियो। शरीर रे मायने अमरेश झाळ झाळ आई है। अरे। अर भड़ाक दे तिरा उणी दाणी ऊभा वेई परा हाथ जोड़ अरे। और अर्ज करी। अरे। पोता कह्यो, जीसा, हेमा ने मैं मारूं। मैं मारूं। अर नहीं मारूं नी तो आपरे है जको चरणां री मने आण है। अरे। आप नेचे राखो, आप नेचे नेचे सरगा पधारो। अरे। पोतो कह्यो, मैं बेर लेऊं हेमजी कनूं। हेमजी। आ बात कही र के रावळ जी आंख खोल परी न कुंभा ने खने बुलायो। बुलायो। पोता है जकां रो नाम हो कुंभो। आप कुंभ जी ने खने बुलाई, माथे हाथ फेर न टूटते काळजे आशीष दीवी। दीवी। अन खुद री आपने को सोनारण कटार ही। अरे। बा कटार खनूं काढ़ परी न पोता कुंभ जी ने दीवी। और कह्यो, बेटा, अर म्हारे मर्जी रो घोड़ो, राजरूप घोड़ो है जोरदार। अरे। बो आज हूं थारो। हाँ, थारो। रावळ सा कह्यो, म्हारे चढ़ने रो घोड़ो है राजरूप। बो आज हूं थारो, आ कटार देऊं थने। अरे। अर कुलदेवी नागाणा राय री थारे देवी थारे भली करी। अरे। अर थारी फतेह वई, जा बेटा, अंत समय में तू म्हारो वचन राखियो। अरे। मैं इतनी बात कह दी कि भाई, हेमे हूं बेर नी ले जिते म्हारो सासा नी छूटे। अरे। अर पोते कुंभे इण बात रो बीड़ो उठायो, जणा रावळ मलीनाथ जी आशीष दीवी है। अरे। और कह्यो, जा बेटा, देवी नागाणा राय थारी भली करी। करी। अर थारी फतेह वई। ओए। आ कह परा अमरा राम जी, रावळ सा तो आपणे को सुरगा सिधाय गया। अब सुरगा सिधाया, सुख पाया, आपणे को खने बैठोड़ा मिनख है जको कुंभ जी रे हामी जोयो है। अरे। अर जो परा कुंभ जी ने मेणो दियो। कह्यो, भंवर जी, दादा ने थे वचन तो दे दियो, हाँ। पण हेमा हूं बेर लेणो है जको आपणे को अर लोह रा चीणा चाबणे रे बराबर है, लोह रा चीणा चाबो और हेमे हूं बेर लेवो। बेर लेवो। अर कदी बकरियां रो आपणे को अर माथो नी बाढ़ियो। अर थां है जको हेमे डाकू भिड़ने री बातां करो और हेमे हूं थे बेर राखो। हाँ। अर जा तो थारे मूंडा रो दूध नी। हाँ। जको ही आपणे को हुको को नहीं। मोटियार जवान भी पर। हाँ। अर बो दांडा पुराणो खिलाड़ी हेमो। हाँ। जके नूं थां टक्कर लेणे री बातां करो। हाँ। ठीक है नी? अर आ बात रो नी थे बीड़ो उठायो के बेटा बाबा, कांई विचार तो थोड़ो मन में करणो हो। हाँ। अर विचार कर पछे कोल करणा दादा ज्यूं। सही। अर जाई परा आरती रे मायने पहला मूंडो तो देखो। हाँ। ए बे सभा रे मायने बैठोड़ा मलीनाथ जी रा पोता कुंभ जी ने आ बात कीवी है। अरे। अर कह्यो सा, वचन तो ताकड़ा पड़न दे ही तो दिया। हाँ। पण हमें इने निभावणा जरूरी है। हाँ। अर कुंभ जी विचार करियो, अगर ए वचन दादा ने अंत समय दियोड़ा वचन जे नी निभाया नी, तो दुनिया में लोग आपणी हंसी करी है। अरे। अर पीढ़ियां तक आपणे मेणी लागी। लागी। के देखो भाई, थारे एड़ा छोकरा जलमिया। अर भाई, अगर आपां हकरो काम करां तो दुनिया में आपणो जस फैली। फैली। हमें आ कह परा र कुंभ जी हगळी बातां हुणता रिया, लोग बातां करता रिया। अरे सर। अन सब जिण टाइम में बोल चाल कर न ऊभा रिया नी। अरे। जणा हाथ जोड़न बोलिया के भाई, आप सगळा बडेरा हो। अरे। अर फरमावो जिकी बात तो बा एकदम सही है। हाँ, हाची है, बिल्कुल। हाँ, पण मैं घणी कांई अर्ज करूं थाने, मैं ज्यादा कांई कह सकूं। हाँ। अर भाई, ओ तो आपरो ज मैं भाई छोरू हूँ। अर आप सब आज दादाजी री ठोड़ हो, म्हारे कुंभ जी कह्यो। अरे, हाँ। पण इतो जरूर कह सकूं हूँ के दादाजी मलीनाथ जी अर आपरी आशीष हूं हेमा ने मैं जरूर है नी सबक सिखाऊं, सिखाऊं। जरूर खत्म करूं। अर दादा ने दियोड़ा वचन है जको कुंभ जी कह्यो मैं पूरा करूं। अर थे थोड़ा दिन नेचो, हाँ, रखो। ये उतावळ मत। हाँ, हमें दादाजी रे भाई है जको हलावा चलावा री टेम है। हाँ। अर इण टेम में दादाजी रे जाणो है, आपां घणी बातां करां को नहीं। तो के पहला दादाजी रे 12 दिन पूरा वेण दो। हमें सा 12 दिन पूरा हुया है। अरे। अर कुंभ जी हेम जी ने मारणे रे वास्ते जुगाड़ करण लागा। अरे। अर शस्त्र पाती है जको अमरा राम जी भेळा करिया है। हाँ। हमें बड़ा बड़ा ठावा ठावा टणकेल मिनख आपरा जको कबीला रा हा बाने भेळा करिया। अरे। अर घोड़ा ने बढ़िया चराया, दाणा दूजा दे परा न आपणे को रेडी करिया है। हाँ। हमें शस्त्र पाती तैयार करे, घोड़ा ने तैयार करे। हाँ। यूं करता करता 320 आपणे को कोस घोड़ा रपटाया। अरे। के भाई, घोड़ा है जका ने पहला तैयार करां। हाँ। आ नी युद्ध रे मैदान में पाछा पड़ जा कांई काम रा। अब कुंभ जी घोड़ा चढ़े, जंगले मायने जावे, घोड़ा ने दौड़ावे है। अरे। अर आपणे को घोड़ा रा बहुत अच्छा सवार बणिया। अरे। और अठीने हेम जी भी रावल जी मलीनाथ जी रे सुरख सीधावणा समाचार सुणिया। सुणिया। समाचार सुणिया तो हेम जी ने बहुत बड़ो दुख हुयो। अरे। क्योंकि कितनी है तो बे बांरा चाकर हा। हाँ। बे मालिक और सुणियो कि भाई मलीनाथ जी ने 100 बर पहुंच गा। जणा आपरो पोतियो हेठो नाख परो। अरे। अर हेम जी माथे रे माथा गोछियो बांध लियो। अर खुद और उणां चाकरां साथ आळा भेळा हुया है। अरे। दाढ़ी मूछ कटई है, कियो भाई आज आपणे आपस में प्रेम भाव नी है तो कांई हुयो? हाँ। आखिर हा तो बांरा चाकर। ठीक है। तो दाढ़ी मूछ्यां भी कटई, भदर भी हुया। हाँ। अर कियो भाई हुणो भाई सामळियो, आपां के भाई कुम जी है जको रावल जी कोल वचन करिया। अरे। कि हेम जी ने मारां। मारां। अब हेम जी आपरा खास खास मित्री दूजा बैठा कने आपस में चर्चा करी। क्योंकि भाई रावल जी री सभा में रावल जी री चर्चा वेती, जणे हेम जी री सभा में हेम जी री चर्चा वेती। वेती। और हेम जी आपरा हाथी आईना ने कियो कि भाई एड़ी बात हुणने में आई है कि रावल सा रा पोता कुम जी है जको मने मारणे री बातां करे। करे कि हेम जी ने मारां। तो कियो सब बातां करे जणा हमें हेम जी हावळ थाने हावचेत रहणो है। अर भाई पहला कीं ठा पड़े को नहीं। पण मन में कांई आपणे को घणो होच करणी जरूरत कोनी। हाँ। अर कियो कुमो काले रो मोटियार है, आपां ने कांई मारी। हाँ। अन म्हारे हाथ आपणे को हेम जी कह्यो हाथों हो तो रमान मोटो करियोड़ो है। अरे। अन म्हारे है जको भाई कावां माथे लेन ऊंचा न घूमियोड़ो है। अन म्हारे टाबरां रे भेळो जीमतो भेळो खेलतो हो। हाँ, मने कांई मारी। और काले रो छोकरो मने कांई मारी के। पण तो ही कहे नी भाई, दुश्मण हूं हमेशा हावचेत रहणो चाहिए। हाँ, हावचेत रहणो। अर आपणा को ताकत हूं है जको कह नी जागतो भलो। हाँ। अर कणे कणे ठीकरी गळो फोड़ दे, ठा पड़े को नहीं। ए बात हेमा रे मन रे मायने आवे र जावे। मन में विचार करे कि देखो थे काले रो जायोड़ो लड़को जको मने, हाँ, मने मार। हाँ, इतने बड़े डाकू ने मारणे री बातां करे है। हाँ। अर कुंभा रो आपणा को शंको पण खरो। अब उण टेम रे मायने धाड़ा नेके आपरो काम काज करे। अरे। अर कुंभो भी ताक रे मायने रेवे। हाँ। अर उणरा सगळों खबर है जको अठी उठी लेवतो रेवे कि आज हेमो कठे है, कि आज फलाणो गांव लूटियो है, आज बठे है, इता सवार है, इता आदमी है। पूरी बांरी डायरी लेवता रेवे। अर के भाई आज फलाणे गांव में डेरा दिया है, आज फलाणी जगह रुकिया है। अरे। कुम जी पूरी पूरी हेम जी री हर बात री जानकारी राखे। जणा एक दिन कुम जी अमरेश विचार करियो। अरे। के हमें किताक दिन यूं घोड़ा फेरता रेवां। हाँ। अर पण आधा ला जे कोई घोड़ा फेर फेर काठा काया वेगा। हाँ। अबार तो घोड़ा है जका रे मायने अर मिनखां में दोनां रे मायने अपाण है। घणा दिन अठी उठी फिरियो भाई थाकेलो तो अगला रे मायने ही। आई। अर सो काम है नी जको वडेरा कियो भाई करियो सो काम है अर भजियो सो राम है। हाँ भाई। आज करे जको काम है कालू कुण देखियो? हाँ, कुण देखियो? हमेशा आपणा को हेम जी दो दो हाथ करणे री विचार करियो। ओहो। अर कुम जी कियो हमें बिड़जावां देखणी भगवान करी ज्यूं वेई। आ दादा ने दियोड़ा वचन है आपणा जको शरीर रो कांई भरोसो है, सांस आवे कि नी जावे। अर जे वचन निष्फल वेगा नी, हाँ। तो कीं बात केवे जेड़ी रे को। हाँ, पीढ़ियों। अब मन में होच लागो कुम जी ने भाई मिनखां शरीर की ठा नी पड़े, दादा ने अंत समय वचन दियोड़ा है। हाँ। आ सोच अर कुंभे हगळा हाथीड़ा रे हामी आपरे मन री बात कही है। अरे। अर हगळा हाथी आईना आज को हमरे सामळ बण ली। कियो हमें जेज करणी ठीक है को नहीं। तो के जेज तो करणी ठीक कोनी, पण हमें हेमो है कठे? अर घणा दिन उन्ना की बावड़ी है को नहीं। ई ताक में तो आपणे को अर एक जणो गिवाळ आयो। अरे। अर आयो आपणे को ऊंट रे माथे आपणे को चढ़ियोड़ो। अरे। अर आई परो र कह्यो कुम जी मुजरो के बोलो भाई ऊंट सवार कांई बात है? एक सरदार बोलियो, बोलो भाई कांई समाचार लायो? कियो सा समाचार लायो हूँ, गूंगरोट गांव है, जकां रा भाकर है। अरे। अर भाकर रे मायने हेमो बैठो है, अर बींरा हाथला बैठा है। अरे। अर रोजीना बैठा भाकरां में गोडा गुगरिया करे। अरे। अब उण टेम रे मायने आपणे को भटिया रे मायने कियो बैठा भटिया रे मुंडे दारू पाड़े बैठा पिए है। हाँ। अर कने कई कवि बैठा दुआ देवे अर गाजा बाजा करे है। अरे। अर बैठा मौज उड़ावे है। सही। आ बात कही ने कह्यो जणा ठीक है भाई, आपां ने पक्का समाचार मिलगा। हमें शस्त्र पाती हगळा एक ठोड़ आपणा को हने करिया। अन कियो भाई सुबह आपां ने अठूं रवाने वेणो है। आ कह्यो जणा हाकड़े रा नाथू सिंह जी अबे कह्यो के भाई इती बगत थाने कुण देई? हाँ। आंख्यां दीठी के सुणियोड़ी बातां है के भाई दुश्मन नूं हमेशा सावधान रहणो चाहिए। अन मालकां आंख्यां दीठी है। अन आपणा को पादरो माथे जाई परा नी जापो तो भेटी खावां ठीक रही। हमेशा बंदूक ले परा छाती माथे ताणी। ताणी। अन नीठे जको बो तो आपरी जिंद छोड़ाई। हाँ। और कह्यो बेटा बापा धणिया, मैं तो थारी हात पीढ़ियां रो चाकर हूँ। हाँ। अर मैं तो थाने समाचार देवणे वास्ते आयो हूँ। अरे। अर म्हारो टोळो छोड़ परो मैं थाने कने आयो, ऊंट सवार कह्यो। अरे। अर भाई आज तीजो दिन है। खींग रंग दूजा हेंग मैं पूछ लिया। अरे। गांव नांव ठाम बाप दादे रो नांव। अरे। अर आदमी थे जिणी भाळ में हो बो हागई है, पूरी तसल्ली करन छोड़ियो, इमें फर्क को नहीं। हमें सा कंवर जी आपणा को सारू कांई पूछताछ करी है। अर पूछ्यो के मालकां पर मैं तो अर कह्यो हूँ जको बा बात है जकी आती है। अन बे राजवी म्हाने कांई ठा भाई कुण है कुण नी है। अरे। अर म्हे तो रिंद रोही रे मायने घूमण आळा आदमी हां। अन वे कठे कांई रेवे, कठे कांई नी रेवे, आ बात कही। अर बठूं आपणा को हगळा ई धाळो बोल रवाने हुया। रवाने हुयो, कियो वाह रे वाह भाई देवासी, धन्यवाद है थने जको बहुत अच्छा समाचार दिया। हाँ। अर थूं ई भाई हाले हाथे झगड़ा में तो थारी मर्जी है। अर बहुत अच्छो है, श्याम धर्मी है, बहुत अच्छो मिनख है। अर धन्य थारे माता पिता ने भाई जको थूं म्हाने समाचार दिया है कि भाई हेमू कठे है। अर कंवर जी तो हाथ मांयलो आपणा को होने रो कड़ो हो जको काढ, अरे। अर बे समाचार दिया जके ने इनाम में दियो। अरे। अन कियो भाईड़ा घणा दिनों मां तो खबर होता, पण भाई ने खबर लाधी को नहीं। हमें सा हगळा सेना ले चढ़ने री तैयारी करी हेम जी रे माथे। हाँ। शस्त्र पाती लिया है, घोड़ा रे माथे काठियां कसी है। अन आपणा को तंग दुतंगा खांचिया, बड़े बड़े हुओ बरंग, संग लड़ियो सुल्तान रे उण रूपावत ने रंग। हमें सा घोड़ा माथे काठी कर। अर कुम जी है जको हाथी हाइना ने ले परा अर बाहिर हुया, हेम जी मां चढ़ाई करी है। अन गुंगरोट गांव रो मार्ग लियो। कोस चार एक गिया है। अरे। अर आने तीतर जीवणो बोलियो और हुगन पलव होण लागा। लागा। उण टेम हाथे किशोर जी नांव रा हा बे बोलिया के भाईड़ा मामलो गड़बड़ लागे है। हाँ। हैं? के गड़बड़ लागे, कियो गड़बड़ कांई है, वां आपां तो खाधे खांपड़ बांध्योड़ा पेवां। हाँ। अन आपां तो मरण परा, भाई मरणो तेवण पछे घरूं बारे निकळिया। हाँ। के नी सूर नहीं देखे टीपणो, सूरवीर वे नी बे टीपणा दूजा अन घड़ी पुळको देखे नी। मरणे रा कोई मोहरत थोड़ी होया करे। हाँ। तो के आपां तो मरणो तेवड़ परा न पछे घरूं बारे रवाने हुया हां, आपणे वास्ते केड़ा हुगन है। अर भाई मेवां रा तो भाई आपणा को मान जी देखर बोलिया, देखो भाई हुगन रो तो वे ई जाए। अन भाई आपणा को मरो तो भलो सीधा सरग में जावां। अर अगर आपणी जीत वेगी तो उमर भर बैठा मौज। भाई दोनों तो किनी सार है। भाई लड़ता लड़ता जे खत्म हो जावां तो सीधा सरग में जावां। अर अगर जीत वेगी तो मेवे रे मायने बैठा मौज करां। अर थे तो आपणा को खड़िया जावो, भगवान भली करी, कियो बेवनाली बेवनाली करो। हमें सा मेवे रा मान जी है बात कीवी है। अरे तो ले भगवान रो नाम रवाने हुया। अब सावण उतरन भादवो आपणा को लागोड़ो हो। चारा कानी खेतां में अमरेस हरियाली, आपणा को धान चून चारा दूजा। अब नाडा नाडिया पाणी भरिया, मायने ढेडरा बोले है। भाकरां रे मायने लीलो छेर घास ऊबो है। अन भाकर बड़ा पुडरा लागे आपणा को। अरे बादळा हूं आकाश आपणा को गठा टोप होयोड़ो, आकाश रे मायने एकदम बिजलियां चमके। अर चमके, जाणे बरसात रो मौसम, ठंडा ठंडा फुहारिया पड़े है। हाँ। अन वो गड्डा टोप हुयोड़ो आपणा को और मन में एक हीज लवना ही के जे हेमो मिल जावे, हाँ, तो दो दो हाथ करां। हाँ। और हेम जी ने बतावां के देखो भाई, थे तो पुराणा खिलाड़ी और म्हे तो काल रा टाबर हां। हाँ। पण इण मायने बूढ़े रो टाबर रो कीं सवाल को नहीं। भाई शक्तिशाली वे जिको जीते। अर रावल सा ने दियोड़ा वचन है जिको पूरा करां। करां। यूं करता करता आपणे को दिन ऊगो नी। हाँ। उणी बा भेळा हुई ने घूंघरोट रे भाकर रे बठे खने पूगा। पूगा। अब जाई परा'र घोड़ो ढाबियो। अरे। अन पाणी रे नाळा रा आपणा को काठ रे माथे घोड़ा रा हंज खोलिया। हाँ। अर पाखाळा दिया घोड़ा रे। अरे। दामण रे मायने असुदा घोड़ा ने चरावणे वास्ते रोकिया। अरे। कह्यो थोड़ा आपां ई हा खाई लां, सुस्ताई लां, थोड़ा घोड़ा ने चार लां। हाँ। जणा कोम जी कह्यो के काका, आज है जको आपणे एकासणो ज करणो पड़ी। हाँ। क्योंकि पवारा रे मायने अन रोटा है, बे एक एक दो दो आपणे पांती आई जको जीम लेवां। अरे। अर आपणा को ठाडो पाणी पी लो, राती बासो लेवां। अन रात रे माथे आपणा को जाई परा'र आपां बीं माथे हमलो करां जणा बात अच्छी लागे को नहीं। तो के आपणो छतरी रो धर्म घटे भाई। हाँ। भोजन कर लां, रात रह जावां, सुबह दिन ऊगे झगड़ो कर। क्यों रात रा हूता रे माथे जान हमलो करां नी, हाँ जी, जणा आपणो छतरीपणे रो धर्म घटे है। घटे। अन लड़ां तो मरदां ज्यूं हामी छाती। भोकार आगले ने बीं नूं भिड़ जावां नी, तो दोष कोनी। अर हूते आदमी रे माथे हमलो करे नी, जणा वो तो एक हमलो ज्यूं हमलो, धोखो ज्यूं धोखो होया करे। ठीक है नी? जणा कोम जी कह्यो, भाई काम तो हकरे ज करे, जको दुनिया याद करी, लोग गलां गाई आपणी। अर नी जको लोग कांई कही के भाई हेम जी डाकू तो बेचारा नींद में हूता। हाँ भाई। अर हूता रे माथे कोम जी जाई परा'न हमलो करियो, जणा दुनिया में आपणी अपकीर्ति वेई। काम एड़ो करो जको दुनिया आपणो जस गावे। गावे। आ कही जणा हगळा हाथी आईना जका ने बात दाय आय। अर सूता आपणा को गुपसुप बातां करे है, ठंडी रात ही। अर आगे बाने बाद ही बळतो दिखियो। ठीक है। कितने भाई हेम जी ने? हाँ, हेम जी तो बे आपरो ढाळो दियोड़ो आई जाने कोम जी ने गया नी सेना लेन। हाँ। आने मलवाड़ को बाद ही बळतो दिखियो। हाँ, हेम जी रे बे आदमी बैठा नी, बारो दिखियो। हाँ। कोम जी ने। अर बारे खने में बैठा कवि लोग जको बे दुआ देवे। डाकू बैठा आपरा पिए। हगळा नी नेचो वेगो। ठीक है। के भाई है तो अठे हेमो ही, दूजो है को नहीं। अर कोम जी बोलिया, भाई दिन हो गया, आपां हेम जी ने घेरां। अर आप हगळा है जको घेरो देर चारूं खूंट रा नाका है नी, रोक लेणा आपां ने। कर दो ही बीने दौड़नो भागणो मौको नी देणो है। अर मैं एकलो हेमा हूं लड़ूंला, कोम जी कह्यो। हाँ। थाने दूजोड़ा ने किने नी भिड़नो है, के तो हेमो मने मार दी, हाँ, के मैं हेमा ने मार दूं। मार दे, पछे हो जाए। पण एक आदमी हूं दो जणा नी भिड़नो, दो जणा भिड़्या नी जणा बात धर्म हार हो जावे। ओहो। एक हूं एक हीज भिड़नो, कोम जी कह्यो, मैं हीज भिड़ूंला हेम जी हूं। दूजो थे चारूं मेरूं भली रस्तो रोक लेजो, खूंटा रोक लेजो, पण भिड़नो नी। अर जे अगर मैं खत्म ही हो जाऊं नी, कोम जी कह्यो, तो आप हगळा है जको आपणा को पड़जो माथे। अरे। ठीक है नी? हाँ। जको हगळा है जको माथे पड़ ने हेम जी ने टपकाई देजो, पण जीव तो मत छोड़जो। जीव तो मत छोड़जो। ठीक है नी? अरे भाई, जे जीवतो छोड़ियो तो मामलो बैठेला को नहीं। पण पहल म्हारी है। हाँ। क्यों दादो जी ने वचन म्हारा दियोड़ा है। पहल हुकम। हाँ, अर मैं नी पड़ूं नी, जिते थे पाड़े ऊभा रहजो। देख बकरजो, कोई वार मती करजो। आ बात कही जणा बठे रा मेवा रही एक चंद जी नाम रा। अरे। बे चंद जी देखन बोलिया, ओ भंवर जी, हेमो है नी जको हाव थे होचो जेड़ो निबळो है को नहीं। कोई बारोटियो डाकू, बड़ो बलवान। बलवान। हाँ, बॉडी गार्ड है थांडा भाई, रावल सा रे हाथे रियोड़ा है। अर थे काची उम्र रा टाबर हो, अठे थाने घणी, हाँ, टाबर, लड़ी झगड़ा री लकब है कोई नी। अर एकले हेमे री जाट है जको थारूं झिलेला को नहीं। अर म्हाने थे हुकम दे देजो जको म्हे हगळा माथे टूट पड़ां। हाँ। अर हेम जी ने खत्म कर देवां। कर देवां। आ कही जणा कुमजी कियो, नी काकोसा, मैं भले काची उमर रो भली वो, पण कितो है तो मैं छतरी हूँ। अर कितो है तो भाई मैं मालदे जी रो जाणता पोतो हूँ, जगमाल जी रो बेटो हूँ। अर हुई आपणे को छेलो मैं ही लड़ूं। अर वचन हाचा तो भाई करणा ही है। इणे वास्ते मने तो मैं ही भाई पछाड़ूं। अर तरवार एक झटका उणरो माथो है नी, हाँ। जको की अळगो कर देऊं मैं जणाई। हाँ, हाँ। अळगो कुड़काई देऊं। सही। अर आप तो खाली नाका ढाबियोड़ा राखजो। अन आगे री मैं आप ही देख रेख कर लेऊं। पूरी खातरी देता कुमजी बोलिया हा। यूं करता करता बातां बातां में अमरेश रात बीत गई। अब रात बीती, सूरज भगवान किरण काढ़ी है, उण बेळा आपणे को या अर बड़ा आपरा घोड़ा रा तंग पाछा खांचिया है। खांचिया है। अरे कुमजी रो चेहरो पळका करण लागो है। अरे आंख्यां डाकी रा डोळा वे ज्यूं आपणा को अठी उठी घूमण लागी है। लागी है। अरे मूछां फरक फरक करण लागी है। छाती है जको आपणे को कणाई तो बैंत ऊंची आवे, कणाई बैंत नीची जावे है। हाँ सा, अंगरखी रा कसणा टूटण लागा है। अरे। अरे भूखिया रा आपणे को बायां फाटण लाग। आ कुमजी दुश्मण ने देखियो। अरे देखता ही कुमजी रा मांयने अमरेश क्यों पूछो बात। हमें वो जोश आयो सा। अर जोश आयो जणा एक जणो कह्यो के थोड़ा आपणा को भंवर जी कानी जोवजो। अर आज तो बड़ा बनड़ो वे ज्यूं देखो, फूटरो घणो लागे है। बे हाथे आदमी आ कुमजी रे जको कह्यो के रोज आपां भंवर जी रे हाथे रेवां, पण बड़ा आज आंरे शरीर री रंगत कीं और। जणा कह्यो भाई हूँ आज है नी जको चेहरो ओपरो है। अर हमें है जको आंने बतलाजो मती। क्यों शरीर में खार आयोड़ो है। हाँ। अर आज जका भाई लागे हेमजी री खेर है को नहीं। आ मैं अगला लोग छुटको नेकियो है। नहीं। अर बूढ़िया मन ही मन आशीष दीवी कुमजी ने। अर ले माँ भवानी रो नाम आपणे को अर रवाने हो गया। हमें सा हेमजी रे डेरे कानी रवाने। अब डेरे कानी जावे अमरा राम जी, चारी कानी हूँ घेरो दियो है। अर कुंभारा आपणा को रजपूतां हेमां ने घेर दियो। हमें घेरियो। अन हेमो रात री मस्ती रे मायने मद चखियोड़ो। हाँ। प्रभात री ठंडी ठंडी हवा रे मायने मस्त बो नाक लेरा कीकर लेवे। हाँ, चले तो। ज्यों बा प्रभात री गेला रे मायने आधी तो नींद आधो जागतो। हाँ। अरे मन रो मन हंसे अर मन में विचार करे। हाँ। के मने कुण मार सके? दुनिया में एड़ो कुण जको भाई हेमे डाकू ने हाथ। इण प्रकार वो आपरे मन मन में मस्त हुयोड़ो आपणे को। अर आपणे को कुंभो मैं कांई करी भाई मारो। ओ काल रो छोकरो, हेमजी मन में विचार करे। के काल रो छोकरो कुंभो मारो कांई बिगाड़ सके? हाँ। आपरे मन मन में विचार करे। हाँ, अर अजे तो मूंडा रो दूध ही हूको को नहीं। अर मारे कांधे रे माथे रमाड़ियोड़ो है। पण भाई रंग है उण मोटियार रांगण ने। जको भाई मने मारणी तेवड़ी तो है। हाँ। हेमजी विचार करियो। अर रावळ जी कोल वचन तो करिया है। अर इतनी हिम्मत तो करिया, देखो ते मोटा मोटा टणका टणका छतरी बैठा सभा रे मायने। हाँ, पण किण अंत समय रो बोल राखीज्यो को नहीं। हगळा रा पग पाछा पड़ण लागा। अर यूं बैठा बैठा ही हेमजी मन में विचार करे, वाह रे कुंभा, रंग है थने। अन रंग है भाई थारी माँ ने, जको थने जन्म दियो, चौहान जी भलाई थने जन्म दियो है। अरे। अर आ कुंभा रा घोड़ा देखिया। अरे। अरे मारो एक साथी है, हेलो पाड़ियो। अरे। के हेम जी हावचेत हो जावो। अर कुंभ जी रो कटक आवे है, आपां ने चारूं मेरूं घेर लेही। है के चारूं मेरूं घेर लियो आपां ने। अर बच करता हेम जी रा हाथ रे कने पड़ी तलवार ही। हाँ। अर हमरे साथ तलवार माथे पड़ियो है। हाँ। अर दूसरा आपणा को अगला पण आपो आपरा शस्त्र संभालिया। आप आपरा शस्त्र संभालिया हाथ में लिया अर के कुंभो जी गरजिया। हाँ। अन गरज करन हेलो पाड़ियो, हेमो बा, हावचेत हो जावो। अर मैं कुंभो जगमालो तो थाऊं दो हाथ करने वास्ते आयो हूँ। आयो हूँ। अन मैं दादो जी ने वचन दिया हा। अरे। जको भाई आज मैं थाने मारूं। अरे भाई थे मेवां रो आपणे को घणो बिगाड़ करियो, घणा गावां ने लूटिया। लूटिया। अर बी बात रो रावण जी ने घणो दुख दियो। दियो है। हमें भाई दो दो हाथ करां, अर लड़ाई आपणे दोनां री है। है। थारो न म्हारो है जको साथ आपणे को सगळो ऊभो रेवेला। अरे। अर है हिम्मत लड़ने री नी है। हाँ। कुंभजी कह्यो कि थारे हाथ आला ई ऊभा देखेला, म्हारे हाथ आला ई देखेला, कोई नी हंबेला, लड़ाई आपणे दोनां री है। के तो थे मने पूग जावो और के मैं थाने पूग जाऊं। पूग जाऊं। आ कहवत ही हेमजी डग डग करता हंसण लाग गया है। अर हंस'न कह्यो, आव कुंभा, आव भाई, थारी ज बाट जोवतो। हाँ। अर रंग है भाई चौहान जी ने जका थारे जेड़ा रांगण ने जलम दियो है। दियो है। अन रंग है कुंभा थने। अर भाई तू रावण जी ने वचन दिया, रंग है थारी हिम्मत ने। जको तू हेमां ऊं लड़ने वास्ते आयो है। आयो है। क्यों हेम जी ने बहुत बड़ो घमंड हो हमरे साहब रे माथे। अरे। हमें कह्यो कुंभा तू लांठो रजपूत है। अरे भाई मैं थारा बखाण करूं। करूं। अरे मैं पण आज नी अर अंजसूं के भाई के तो तू नी के मैं नी हूँ। पण देख भाई, मैं तने खूब म्हारे कांधा माथे रमाड़ियो, तने लाड प्यार ऊं बड़ो करियो। करियो। क्यों तू तो म्हारे हाथां ऊं रमाड़ मोटो करियोड़ो है। अरे। पण कुंभा थारी ए राजा काची उम्र है बेटा रा बाप, थारा शौक मौज रा दिन है। हाँ। ए थारे अजे घणा दिन जीवणो है। म्हारे तो कीं है कोनी भाई, म्हां तो हेम जी कह्यो सब शौक मौज ई दुनिया में जगह ले ली। हाँ, मैं तो ले ली। हाँ, म्हारो भाई कांई करे, तू पाछो घरे जातो रे। अरे थारे जैसा जाई परो थारे पिता जगमाल जी ने मेल, जबे म्हारूं टक्कर करे जेड़ा। है। तू भाई काले पीरू रो टाबर है। थने कांई मेलियो, दो दो हाथ करां तो बाने तो करणी बतावां, तू तो काले पीरू रो टाबर है। अन म्हारे तो बैर है तो थारे पिता जगमाल जी हूं है। अरे। अरे भाई कंवर जी है जको थारूं म्हारे बैर है को नहीं। इणे वास्ते तू पाछो जातो रे। कह्यो, हाँ, हाँ, हेम जी थां म्हारे दादोसा ने घणो दुख दियो। अर म्हारे दादोसा कह्यो भाई बीने छोड़नो नी है, खत्म करिया बिना। मालजी जेड़ा धणी ने तू बेराजी करिया। अरे। अर कह्यो कने भाई जकण थाळी रे मायने तू अन्न पाणी पियो हो। अरे। उण थाळी रे मायने ज तू पाछो छेद करियो है। अरे। अन म्हारे जेड़ा चाकर ने जगमाल है जको भाई परोटियो को नहीं। हेम जी कह्यो भाई मैं ही म्हारे देखी नु सेवा में तो कोई कमी नी राखी। पण जगमाल जी घणो दुख दियो जणा म्हाने डाकू बणनो पड़ियो। पड़ियो। अर कह्यो कुंभा तू पाछो घरे जातो रे। हाँ। अर जान थारे जीसा ने जगमाल जी ने मेल दे। मेल। आ कही अमराज कुंभो खार खायोड़ो हो। अरे रीस ऊं आंख्यां रे मायने आग उठती, रोम रोम थरकण लागा है। अर मन में आई होचे के कितो बेगो हेमा ने मारूं, अर दादा ने दियोड़ा कोल वचन पूरा करूं। करूं। पण म्हारो आपणे को अर आपो नी गमाईजियो, पूरी है जको मरजाद राखी। अर हेमा ने कुरब कायदा हूं बतलान कह्यो के हेमो बा, अन भाई है जको रजपूत रे माथे है नी जको खांपण बंधियोड़ो रिया करे। अरे। अर पाछो उतरे को नहीं। थे घणो ही हमजायो हेम जी पहला। कुंभ जी ने कह्यो तू टाबर है पाछो जातो रे। पण कह्यो के बा मैं जको खांपण माथे बांध लियो नी। हाँ। अब पाछो रण में आयगो, पाछो पग लारो दूं को नहीं। अन मैं आज या तो मरण जाऊं या मारण जाऊं। एक। हाँ, घरे पाछो जाऊं को नहीं। दोनों में एक काम करन जाऊं। हाँ, या तो थाने मैं मारन म्हारे दादाजी रो वचन पूरो कर जाऊं। अरे या भाई है जको खत्म हो जाऊं, पण जीवतो जाऊं को नहीं। इण वास्ते हमें घणी जेज करने में सार कोनी। अर आवो दो दो हाथ करां आपां जको मैदान में ठा पड़ जाई। अर रजपूत वे जको तो भाई युद्ध रे मांय लड़ झगड़ मरिया करे। आ जाओ मैदान में। अरे कुंभो दो पांवडा आगे दिया। कुंभ जी दो पांवडा आगे दिया अर कह्यो सा, हेमो बोलिया के भाई मैं अगर मरणी तू थे तेवड़ी ली है नी, हाँ। ठीक है नी, तो जणा पछे भाई हमें वे जी वे जे छेली मनवार करलां आपां। ठीक है नी? हाँ। किती देखो रण मैदान में कितो प्रेम राखता। सही है। कितो कायदो राखता कि भाई ले मैं मरणी तेवड़ ली जणा आपां छेली मनवार करलां। सही है। अर धणी रे पोता रे हाथ नूं भाई म्हारा हाथूं अमल दे दूं, थूं ई थारा हाथूं मने अमल दे दे। हाँ। अर पछे झगड़ो करां। सही है। तो के ढालो जाजम। अब देखो दोनों रे तो आपस में युद्ध वे। हाँ। पण कह्यो नहीं, पहले एक दूजे री मनवार करां। सही है। अब युद्ध रे मैदान में अमरा राम जी जाजम ढलाई है। हाँ। अब ढाल परान अमल घाली दियो। अर हेमो कुम्मे ने हथेली भर परो न आगे करियो, आपणे को तेल खोबा दियो है। ओहो। अने कने ऊबोड़ा आपणे को कवि लोग दूहा देवण लगा है। लगा है। अन अमला रा आपणे को रंग दिया के रंग आपणे को अजाती जोगियो रावत वीरां रंग। रंग। अर इम खोबा ले ले अमल आपणे को जीतण पूरा जंग। जंग। अन मिलता उतरिया मरद साकुर बांधा सेल। सेल। अन आपणे को मिजमानी जिम मांडिया खोबा बाजी खेल। अब उण युद्ध रे मैदान रे मायने पहला जाजम बिछाई। हाँ। अर दोनों जणा केसरिया कसुमल घालण लियो है। अरे। अर पछे कुम जी खोबा भर भरन अमल हेम जी ने दियो। दियो। अमल लेता आपणे को हेमे कुंभे ने कह्यो के कुंभा, तू म्हारे घणी अनी धणी, माल जी रो पोतो है। अरे। अर घणे मान ऊं भाई है जको थने मुजरो है कुंभा। हाँ। अर आपणे को कुंभा म्हारो तू कह्यो मान ले, तू अजे टाबर है। अरे। अर थारे बेटा बा मौज मस्ती रा दिन, अजे ब्याव शादी हुई कोनी। हाँ। अर थारे हाइना तो है जको भाई ऊबा है जको रस्ते में गलियां रे मायने दड़िया खेले, शिकारा रमे है। हाँ। अर थारा हाथी हाइना थारी बाट जोवे है। अरे। अन मरी नी तो फेर घणी है जको अवसाण आई जिंदगी रे मायने, म्हारो कह्यो मान ले। हाँ। अर तू पाछो जातो रे। अर थारी माँ घरे बाट जोवे। अरे। देखो तो ही हेम जी बीने हमजावे। हमजावे। कुंभो कह्यो काको जी भोली बात मती करो। राजपूत दुश्मन तक पूग जावे नी, अर पाछो घिर जावे तो पछे लोग दुनिया काई कही? कही। क्यों रे दुनिया कही ये कुंभा बात तो सही है। अर लोग दुनिया काई कही के कुंभो हेमा ऊं डर परो, अर पाछो घरे आईगो। आईगो। अर भाई म्हारे है जको माईतां ने मैणी लागे। लागे। अन म्हारो यूं थे दूध के वास्ते लजावो माईतां रो। हाँ। अर पछे तो मैं जीवते मरियो जेड़ो हूँ, अठूं मैदान में पाछो जातो रूं जणा। हाँ, क्यों तो दो। अर दिनोड़ा वचन पूरा नहीं करूँ नी, तो भाई मैं वचन हार बाजूं। बाजूं। अर इण सारू हेमा जी उठो थे दो दो हाथ करां। हाँ। अर हमें तो लड़िया ही ज आ मर्यादा पूरी वे। होई। भड़ाक आपणा को दोनों ही जणा ऊबा हुया है। अर आपो आपरी अमरेज तलवारां आपणा को लीवी है। अर काढ ब्यान ऊं बारे तलवारां आमो सामी ऊब गया। जणा हेमे कह्यो के कंवर जी, थे पहल करो। हाँ। काई कह्यो हेम जी? हाँ। कुंभ जी ने के पहल थे करो। थे करो। थाने अवसाण देऊं मैं बवनो। अर आओ आपणा को पहलो वार थे करो। अच्छा। पछे हेम जी कह्यो म्हारे ही खटका देखो। कुंभ जी बोलिया, हेमा जी, पहला वार मैं नी करूं। हाँ। क्योंकि थारा कांधा रे माथे मैं बालपणा में रम रमन मोटो हुयो। हुयो। इणे वास्ते थे म्हारा माइत जीवो, इणे वास्ते थे पहलो वार करो। अर पछे मैं थारे है जको आपणा को धूड़ चटाय। आ कह्यो और आपणा को, अर डेमो है जको डग डग हंसियो। अर काल रो छोकरो आपणा को, अर देखो मने धूड़ चटावणी बातां करे है। अर की कोनी भाई टाबर है, केवण दे हेम जी कह्यो और काई। अन हेमो एकर भळे कह्यो रे कुंभा पहलो वार करणी, मैं थारी मनवार करी हूँ। अर कुंभा तू वार कर दे। हाँ, ठीक है। अर अगर जे पहला हेम जी कह्यो मैं जे वार कर दी नी, हाँ। तो पछे थने वार करण रो मौको ही मिले को। कौन के? हेम जी कह्यो, म्हारी लोग अकल बखाणी, कई बूढ़ो आदमी ने टाबर रे बाई the. By the. तू टाबर है म्हारा के हेम जी कह्यो। हाँ। इणे वास्ते मैं थने पहलो मौको देऊं, अर म्हारे बाया पछे थने मौको मिले को नहीं। हमेशा बो तो बीने के पहला वार तू कर, अन बो बीने के पहला वार तू कर। तू कर। कुंभ जी कह्यो ना हेमो बा ना, मैं पहला वार नी करूं। अर आपणा को थाने काई म्हारो डर बैठगो? अर हाथां में रमाड़ो मैं तो छोकरो हूँ, म्हारो काई डर है थाने? अर इतई जे छाती रा घाव आ काई? अर तो घर छोड़ परा बेटा बापां ने बारोटिया क्यों बणिया हो? हाँ। हैं? अनाप शनाप मिनखां ने थे मार नाखिया, अनाप शनाप घर लूट लिया। लूट लिया। अर हमें मैं थाने बावनो कूं तो है, थे म्हारे बावो कोनी। और रावल जी जेड़ा थाने धणी आ जका ने थे बेराज करिया, बेराज कर दिया। अर हमें मौत थारे हामी ऊभी है, जणा थाने अठी उठी री बातां याद आवे के। हमें कुमजी कह्यो के हेमजी, थाने मौत हामी दीखे नी ऊभी। हाँ, जणा थे मने बातां रे मायने भरमावणो चावो। एन जे लड़ने री थारी आसंग नी वे नी, हाँ। तो घाघरो और ओढ़नी पहर लो, हाँ। अर तलवार हेठी नेक परी, चूड़ियां पहर लो। अर जातां रे मायने तिणकला ले परान म्हारे पगां रे मायने पोतियो मेल दो। बस। अर मैं थाने जीवन दान दे देऊं। दे देऊं। कुमजी कह्यो हेमजी ने। हाँ। के ओ काम कर लो भाई, थारूं लड़ने री हिम्मत नी है नी। हाँ। तो ओनो घाघरो है जको पैर परा, चूड़ियां पैर न अपणे मुंडा में दांतण दे परा। हाँ। अर थारो पोतियो म्हारे पगां रे मायने मेल दो, मैं थाने जीवता छोड़ देऊं, जीवन दान दे देऊं। अरे। अर छो भाई दादोसा ने दियोड़ा कोल वचन म्हारा एड़ा छो जावता। हाँ। आ थाने डाक केवे तो पछे हेमजी सूरबीर हा। हाँ। अर लुगाई रा कपड़ा पैर परा तिणकला घालणो केवे जणा पर छतरी ने रीत तो आवी है। आवे। अर हेमजी आज को गरजियो अमरेश। अर कुमा ने हेमो आपणे को घाघरो ओढ़नो पहरनो कह्यो है। अरे। अने हेमे खुद री हिम्मत रे पाण रावल जी रे घर सूं टक्कर ली है। ली है। अर कह्यो कुमा, जणा हमें हमळ जा भाई और काई। हाँ। अबे हमें भाई हेमे रे हाथ री। अरे। अर हेमो गोडी आपणे को ढाळ परी। अर खाई उड़ाच परो न कुंभे रे माथे तलवार झापटी। झापटी। झापटी सो तलवार कुंभा रे टोपा ने आपणे को काटती अर भेजा रे माई वेती आपणे को डावो हाथ काटती निकळ। बिजली रो कीकर पड़ाको पड़े। अच्छा। ज्यूं सपड़ करती री तलवार बारे निकाळ। एकदम वो पड़को पड़तो ही दिखियो। हाँ। अर कुंभो हेमा रे वार हारू तैयार होई जो। हाँ। अर ज्यूं हेमे री तलवार टोपा ने काटती कुंभा रे आपणे को भेजे तक ही पुगी। ठीक है नी? अरे। अर कुंभो उछळ परो न मलीनाथ जी ने दियोड़ा बे कटारी मलीनाथ जी रे हाथ री दियोड़ी। हाँ। बा लेन हेमे री छाती रे मायने घोपी। जको हूंटी तक बा पेट ने चीरती ज गिवी। अरे। हगळा आंतड़ा बारे काढ दिया। अरे जाणे आपणे को एन कोई जाणे मतीरो चीरियो वे नी। ज्यूं बा ठोकी कटार छाती रे मायने जो ठेठ हूंटी तक चीरती ज गी, इतनी खतरनाक कटारी। मलीनाथ जी रे हाथ री दियोड़ी। अर दोनूं ही आपणे को सुबट है जको घुंघरोट रे भाकर री खो रे मायने। अर दोनूं जणा पड़गा। अरे। अर छेली सांसां गिणण लाग। जी। अब छेली सांसां गिणण लागो जणा कुंभे आपरे हाथ आळा नी, जकां ने कह्यो के भाई घरे जाई परा। अर जणा उण टेम रे मायने कुमजी आपरे हाथ रा नी अमरेश। आपरे हाथ रा जकां ने कह्यो भाई थे घरे जाई परा। अर सिरदारां ने कह दो भाई कुंभो तो आपणे को अर बकरियां नहीं, हमें तो भाई म्हारे दादा रे दियोड़ा वचन आज को पूरो कर दियो। अर जाई परान कह दो जो भाई जगमाल जी ने के म्हारे जेड़े चाकर ने परोटियो कोनी। हेमजी कह्यो कि म्हारे या समाचार कह देजो कि अगर म्हारे जेड़े चाकर ने थे परोटता नी, अरे। तो दोनूं जणा मिल परान खूब तो राज करता और खूब है जको धरती ने ढाबता। ढाबता। और खूब राज रो विस्तार करता। हेमजी कह्यो। हेमजी कह्यो, जान कह देजो म्हारा समाचार ही मलीनाथ जी ने, अने कुमजी कह्यो, म्हारे ही जान समाचार कह देजो। अन सुरग सूं उतरेड़ा रथ रे मायने बैठ परार, ए तो दोनूं जणा हंसता हंसता सुरग रवाने हो गया। कि वार हेमजी री खाली कोनी गयो, भेजे रे माई कर तलवार निकळ गई, हाथ ने काट परी। हाँ। अर अड़ने बा कटार चाली कुमजी री, जको छाती में लेर हूंटी तक हेमे ने चीर दियो, दोनूं बटे बीने भाकरां रे मायने शहीद वेगा। शहीद वेगा। ठीक है नी, जणा अणने तो कुमजी कह्यो भाई जान कह दो जो पिताजी ने, भाई दादा ने दियोड़ा वचन पूरा कर दिया। कर दिया। अणने हेमजी कह्यो कि मलीनाथ जी ने जाई परा, ए जगमाल जी ने कह देजो, हाँ। के भाई म्हारे जेड़े जे नौकर ने हावळ प्रेम हूं राखतो नी, हाँ। तो कई राज ढाबता, हाँ, कई और कई राज्य रो विस्तार करता। विस्तार करता। जणा कवि लिखियो अमरेश दूवे रे मायने के सूधो रजवट आपणे को परखणो। अरे। आदमी ऊदो वे नी हाथे रेवणियो, उने हमेशा परख लेणो चाहिए। सही। सूधो रजवट परखणो, अर ए रजवट अहनाण। प्राण जठे रजवट नहीं, न रजवट जठे नहीं प्राण। प्राण। भाई के तो रजवट रेवे न के प्राण मतलब जीव रेवे। जीव रेवे। संसार में जीव त्यागन कोई काम करे, जणा दुनिया में नाम अमर वे। जणा कह्यो के भाई धन मिल जावे श्रम किया, मतलब धन तो मेहनत करियो मिल जावे। मिल जावे। आपां मजूरी करां नी, जणा 2 रुपया तो आदमी, हाँ, लेवे। चावे जण कमाई ले, मतलब मजूरी करियो। धन मिल जावे श्रम किया और सूर सुणीजे बोल। बोल। सूरा है जका आपणे को रण रे मायने जान बो करे जणा ठा पड़े। सूर सुणीजे आपणे को बोल के मरिया रजपूती मिले, अर आ धन बिचे बड़ी है अनमोल। अनमोल। रण रे मायने जूझन खत्म वे नी, जणा दुनिया में नाम निकले। निकले। इवी नाम निकले को नहीं। एड़ो दोनों जणा कुमजी काम करियो और हेमजी कुमजी दोनों ही जणा पाड़ा रे मायने शहीद हुया। और वांरी आ वार्ता है जको दुनिया रे मायने अमर होय। तो दोस्तों, आ बात केड़ी लागी आपने? बढ़िया, बढ़िया। कुमजी री और हेमजी री? तो कमेंट करो, जरूर बताजो, वीडियो लाइक शेयर करता रहजो और हमेशा रावजी ऑफिशियल स्टूडियो में जुड़्यो रहजो, ताकि बढ़िया बढ़िया बातां हुणने रे वास्ते मिलेला।